सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दुनिया के सबला लमहर हाइड्रोजन ट्रेन भारत के जिंद से सोनी के बीच चलावल गेल, जेकरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरियर झंडी देखौलन। राज्य के 1000 आंगनबाड़ी केंद्र जल्दीए बन जाए नंद घर। सूबे के 6 जिला के भेटैल 1084 गो महिला सिपाही। एनसीपी के अजीत गुट और शरद गुट अपने में मिल सका है। वंदे मातरम के अपमान पर अब हो सका है कार्रवाई। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव कहलन कि बियाह सभे लेल एक जैसन होवे के चाही, वो हिंदू रहतन कि मुसलमान, सभे के एगो बियाह करे के चाही, एकरा लेल कानून होवे के चाही। जम्मू कश्मीर और लद्दाख भारत के अभिन्न अंग है। बिहार में शिक्षक सभे के तबादला लेल 29 तारीख से लेल जाए आवेदन। मुर्शिदाबाद के एगो रेल फाटक पर कार रेलगाड़ी से टकरा गए, जेकरा में 5 आदमी के है मौत के खबर। रायपुर के एगो घर से एक परिवार के 5 सदस्य मृत पावल गेलन। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप देश के संबोधित करैत अपन तारीफ के पुल बांधलन। मैक्सिको में भूकंप के झटका महसूस कयल गेल, जेकर तीव्रता 7.4 आंकल गेल। एंडी बर्नहम होयतन ब्रिटेन के अगला प्रधानमंत्री। अमेरिका ईरान लड़ाई के बीच तेल के दाम ऊपरे चढ़ रहा है। अब लाल सागर लेल भी हो रहा है लड़ाई। पाकिस्तानी सेना 24 गो आतंकी के मार गिरावे के बाद कह रहा है। भारत चारबाग पोर्ट पर निवेश कैलक हल, वहां अमेरिकी कैलक बमबारी। गया टीसन पर पिछलका 6 महीना में 88,000 बेटिकट यात्री धरेलन। रिश्वत मांगे के आरोप में गया जी के दरोगा तेज नारायण चौबे के निलंबित कर देवल गए। मुनाफा के लालच देके मुस्तफाबाद के डॉक्टर विनोद प्रसाद से 47 लाख रुपया, तब गुरुआ के रघुनाथ खाप निवासी मिक्की से 50,000 रुपया ठग लेला। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप चैंपियन खिलाड़ी सभे के ई बेर भेटाए एगो विशेष अंगूठी। विंसिस होतन वर्ल्ड कप फाइनल के रेफरी। बीसीसीआई साफ कैलक कि रोहित शर्मा अभी संन्यास न लेतन। ऐसा अटकल लग रहा कि इंग्लैंड के साथे तीसरका एक दिवसीय के बाद रोहित शर्मा ले सका संन्यास। न रहलन महान क्रिकेटर सर गौरी सोबर्स। पेले के जर्सी 47 करोड़ रुपया में होल नीलाम। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।